तो संगवारी हो, हमन एंट्री ले चुके हैं अंदर टॉकीज के। अब जात हन अपन अपन सीट में। ये देखो, सबो जन आवत हे। संगवारी हो, आज हमन हन सिटी सेंटर मॉल में, पीवीआर में फिल्म देखे बर आए हैं। फिल्म के नाम है, अनिल भैया हवे यहाँ पे हमन उनके साथ में। अनिल भैया, आप हमन कुछ बोलना चाहो? बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। बहुत मेहनत से फिल्म ला बनाए हन और बहुत सुग्घर फिल्म बने हे। एकदम पारिवारिक फिल्म हे, तो अपन पूरा परिवार संग देखे बर आहू। भाई ह भाभी ला लेके आए हे, आप मन भी सब झन अपन इंस्टाग्राम के स्टार मन तो सबो झन आ गए हैं। कैसे लगिस पिक्चर? मजा आया? मजा आ गया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से एक ठो नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन जात हन पिक्चर देखे बर का। कौन सा? दस्तावेज। दस्तावेज हरे का? अनिल सिन्हा। अनिल सिन्हा के? हाँ। मोला पता नहीं रहिस हे, लेके जात हे। हाँ, मूवी देखे लघु करके लेगत हे। और बतावत अभी कि दस्तावेज हरे करके। वो भी जात हन सिटी सेंटर मॉल जात हन संगवारी। बात ना है जी। एमा गाना हरे। हाँ। जिंदगी भर संग तेरे रहना। तो गाना भी गा के बता दी संगवारी हो। तो पिक्चर तो देखे हैं, पिक्चर देखे के बाद आप मन ल बताबो कि पिक्चर कैसे है, तन एक बार आप मन भी जरूर जाके देखना संगवारी हो। काबर कि अब अनिल सिन्हा भैया जी हावय, तब पिक्चर तो जोरदार हो ही सकथे। तो हमन वहाँ पहुँचथन, अउ बहुत झन आए हैं। अउ आए हे, मतलब, इन्फ्लुएंसर मन बहुत सारा। बहुत सारा आए, तो आप मन ला भी ओकर मन से मिलाथन, दिखाथन कि कोन कोन हरे तेला। वीडियो में बने रहो। गाड़ी साफ नहीं हुआ है, पूरा गंदा है कांच में। मजा आ गया। संगवारी हो, हमन ह काय थोकनी बात करत करत आहन ना, त भुला गे रहेन। ये हरे सिटी सेंटर मॉल के पार्किंग। ये तो बाइक वाला है का? बाइक पार्किंग ये है। ये तरफ से जाबो। ले कनी भुला गे रहेन, बोलते। बाहर से आप मन ला मॉल ला दिखाए बर भुला गे संगवारी हो। तो संगवारी हो, हमन गाड़ी पार्किंग कर चुके हैं। हाँ, हाँ। चालू है। तो संगवारी, हमन पहुंच गए सिटी सेंटर मॉल। अउ हमन ला मिल गए मोनिका बहन। मैं हाँ मिल गया। फर्स्ट टाइम मिले ना हमन? हाँ। फर्स्ट टाइम मिले संगवारी हमन। हाँ, पहली नहीं मिले। हाँ, अचानक वो भी लिफ्ट में। तो चलो संगवारी, हमन टिकट वगैरह लेथन, ओकर बाद फिर मिलथन आप लोग से। नहीं, अभी एकदम मस्त। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। पहचाने होगा? देखो, नहीं लागे। तो संगवारी हो, मेल मिलाप होवत हे, सब झन मिलत जात हे एक एक करके। तो संगवारी हो, मैं टिकट तो कटवा चुके हूँ, लेकिन टिकट के साथ में का मिले, पकड़ पहले। ये देखो, भूंज के खाए बर दे घर में, का बोलथे एला, पॉपकॉर्न। अउ सब पहुँच गए, देख सकते हो, साक्षी बहन भी आए हे, है ना? तोर का नाम है? भुला गे भाई। पूनम। पूनम बहन भी आए हे एती बर। तनु सिस्टर, एती आशा बहन भी है, ये तरफ आर्यन भाई है, राहुल भाई है, ये मन भी है। भैया। खुश रहो भाई। अउ एती रोशनी बहन भी है। आर्यन भाई, पहचान रहे हो? पहचान। भाई लोग आए हैं सब, तो चलो फिर टिकट तो ले लिए हैं, अब अंदर जाके देखते हैं क्या माहौल रहेगा। तो संगवारी, हमन एंट्री ले चुके हैं अंदर टॉकीज के। अब जात हन अपन अपन सीट में। ये देखो, सबो झन आवत हे। कदे मा? H5, H6 जाना है अपन ला। आओगा? संगवारी हो, पिक्चर चालू हो गए है। एकदम आ रही है। हाँ माँ, ते तो सब जानथस, बड़ा समझदार बना। सब जानथो तुमन। अरे मोर दाई सीधा ऑफिस जाहूँ, वो कहाँ चुनी रुको? क्यों? अउ तोला यकीन नहीं है? ना यार। किशन? अरे जल्दी ए चल भाई। किशन, किशन बेटा। हाँ? ए ले बेटा टिफिन। अरे हाँ, टिफिन ला भुला गे रहेंव। ए दे बेटा, ए दे, ए दे। ए माँ, फेर ते उपराहा काम ले लेथस वो। अरे जेकर कार्ड हे तेला ऑफिस भेज दे करना हो। दुनिया जहाँ के ठेका ले ले रथस। ले ना बेटा, एक कन करवा देबे, करवा देबे। ले ना माँ, हो जाही। ते चल बैठ भाई, चल। तिही कराबे साले, बैठ। हाँ, मोर सुपरस्टार। कैसे रे, काय चलत हे तोर? तोर धंधा पानी में ध्यान नहीं लगत का रे? चल जाबे दुकान खोल। जात हूँ भाई, जात हूँ। अरे, ते एती का करत हस? सही, चल जा ओती, सीएमओ साहब आ गे, बड़ बेर हो गे तोला खोजत हे। जल्दी जा, नहीं तो तोर खटिया खड़ी कर दिही। हट, ना बोले नहीं तो मैं तोर खटिया खड़ी कर दूँ। कारड दो। ए ले। अबे राजन, ए कोन हरे यार? पहली बार देखत हँव। पहली बार देखत हस? हाँ। अबे, एला तो मैं नानपन ले जानत हँव। खेले बर जावँव एकर घर। का बात करत हस? अतिक साल में मैं कैसे नहीं देखेंव यार? फेर बड़ सुंदर हे यार। बड़ सुंदर? बड़ सुंदर तो अपन जवानी में रहिस यार। अबे जोजवा, अभी भी तो जवान हे। पगला गे हस का यार? का का गोठियात हस? एला तो पूरा गांव जानथे, अउ ते नहीं जानव कहत हस। अबे अंधरा, एती देख। अच्छा, एला कहत रहे, सुंदर तो बड़ हे भाई। अरे मोर किशन कन्हैया, गोपी मन ला बाद में देखबे, चल पहले ऑफिस के काम निपटा, चल चल चल। मैडम, आप मन के नाम ए राशन कार्ड में नहीं है, पहली जाके अपन नाम ला जुड़वा लो, फिर रजिस्ट्रेशन हो जाही। हाँ, मिल सकत हूँ, फिर कहाँ? वो हमर गांव के पुराना डेम हे, त छुट्टी के दिन मैं अउ मोर दोस्त गोपी उहेंचे जाके बैठथन। त दोपहर के बाद आप मन कभी भी आ जाओ, मैं उहाँ मिल जाहूँ। हाँ, ठीक है, त फिर काली मिलथन। अच्छा। बाय। लगथे आजकल तोर काम में बहुत ध्यान लगत हे किशन कन्हैया। अरे जोशी जी, अपन काम में ध्यान दो ना जी। तैं आ गेस? हाँ। अरे कोई काकरो ले नहीं लड़त हे, वो गांव में होत रथे ना छोटे मोटे झगड़ा। ओ अच्छा, इही हरे का आपके दोस्त गोपाल? हाँ, इही हरे मोर दोस्त गोपी। अपन शकल ल तो देखा गोपी। अभी मोर पंडित ह मना करे हे मुंह दिखाए बर। अच्छा, ज्यादा परेशान करत हूँ त फिर मैं जात हूँ। अरे नहीं नहीं, आप परेशान नहीं करत हो, मैं तो मजाक करत रहेंव। अरे, अतका लड़ाई कहाँ कर डरे हो, जेमा अतिक मार खा डरे हो? अच्छा किशन, वो कुछ पता चलिस का? वो मृत्यु प्रमाण पत्र कौन बनवाए हे? हाँ, वैसे बनवाए तो आपके चाचा ही हे, फेर काबर बनवाए हे, एमा पता करे में थोड़ा समय लगही, लेकिन मैं जल्दी पता करे के कोशिश करहूँ। ठीक है, फिर किशन, जे ते मोर अतिक मदद करत हस, ओकर धन्यवाद कैसे करूँ? अच्छा। अरे, एमे धन्यवाद के का बात हे? अरे नहीं, मतलब आजकल बिना मतलब के कोई कहाँ काकरो मदद करथे? कुछ तो बोल दे, बोला बे। अच्छा, तुमन अपन बारे में कुछ बताए भी नहीं। हाँ, एक दिल के बात अभी कहना है वो, जिंदगी भर संग तोरे रहना है वो। दिल के बात अभी कहना है वो, जिंदगी भर संग तोरे रहना है वो। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज हमन हन सिटी सेंटर मॉल में पीवीआर में फिल्म देखे बर आए हन। फिल्म के नाम हे, का नाम हे? दस्तावेज। दस्तावेज। और फिल्म संगवारी हो बहुत अच्छा, एकदम जबरदस्त हे। मतलब अभी आधा भी नहीं होए पिक्चर, लेकिन इतना जबरदस्त लगत हे कहानी के, मतलब फिल्म के कहानी ह, देखे में मजा आत हे। आप मन ला दिखाथों। अरे भुवन, अरे मंगल। जी दाऊ जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, अभी हमन हन सिटी सेंटर मॉल में और फिल्म देखे बर आए हन। फिल्म के नाम है, देख सकते हो आप, दस्तावेज। और इतना जबरदस्त मूवी है संगवारी हो, इतना जबरदस्त फिल्म है। कहानी, फिल्म की कहानी इतना अच्छा है कि मतलब देखे मजा आ गई, है ना। और फिल्म के स्टार कास्ट अनिल भैया हवे यहाँ पे हमन उनके साथ में। तो बहुत जबरदस्त फिल्म है, आप मन जरूर एक बार देखे बर आहू। अनिल भैया, आप मन कुछ बोलना चाहो? बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। बहुत मेहनत से फिल्म ला बनाए हन और बहुत सुग्घर फिल्म बने हे। एकदम पारिवारिक फिल्म है, तो अपन पूरा परिवार संग देखे बर आहू। भाई ह भाभी ला लेके आए हे, आप मन भी सब झन अपन आप मन भी अपन परिवार ला लेके आ संगवारी, बहुत जबरदस्त फिल्म है, एक बार जरूर देखू, आप मन ला बहुत पसंद आही। खूब मया दुलार दू। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, ये देखो स्टार कास्ट अनिल भैया यहाँ पे हेवय, अउ ये तरफ सब झन, पूरा स्टार कास्ट मन तो हमर इंस्टाग्राम है ना, इंस्टाग्राम के स्टार मन तो सबो झन आ गे हेवय। मजा आ गया भाई। हाँ, ठीक है किशन भाई, मैं निकलता हूँ। ठीक है। जब भी कुछ चीज़ की जरूरत पड़ी ना, तब मुझे बताना। ठीक है भाई, हाँ, ठीक है। चल ठीक है गोपी भाई। चल ठीक है। तो संगवारी हो, फाइनली पिक्चर सिरा गे। अब हमन जाबो अपन घर। मकई पहाड़, उखाड़े नीचे दाबे कतको झन के टुकड़ा। लहू बहाही, ओ लहू के रिश्ता अधुआही, राजनीति कूटनीति सब सच काम आही। कोनो कहानी के बस एक पहलू ही बताही, तो सच बताही के तो धर्म युद्ध। तो संगवारी हो, कैसे लगिस पिक्चर? एक नंबर। मजा आया? मजा आ गया। हमन ला तो मजा आइस संगवारी हो, आपो मन जल्दी जल्दी आओ और वीडियो, मूवी देखो, बहुत अच्छा मूवी है, है ना? देख सकते हो कितना पब्लिक है, आते छे अभी पूरा। आपो मन आओ जल्दी कर, मूवी देखे होगी। एक नंबर मूवी था भैया, एक नंबर। मजा आया भाई? एक नंबर भैया, सुपर हिट। वो भैया भी भाभी है। आते नहीं आते। नहीं आते। रुक जा। ऐसे माही। ठीक है, ठीक है। आते। ऐसे ही बनाना है। ले, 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 दिखा। ये वाला मैं लेता हूँ, पाइप में लेता हूँ। ये माही नहीं आता, वीडियो से नहीं आता। नहीं, नहीं, मतलब यही वीडियो के ना, तो ये वाला। यही माही, यही माही। हाँ, चल। ये कर दे भैया। ले नहीं बना। तो रोए का लोग एकदम पारिवारिक फिल्म है। पारिवारिक फिल्म है, अच्छा लगिस। बढ़िया लगिस का? हाँ। तो सब झन अपन सहेली मन ला बताबे, देखे ला आव एक घाव कहिके। हाँ, ठीक है। तहू मन बताहू अपन अपन सहेली ला, सबो झन। तो संगवारी हो, ये हरे अनिल भैया की मम्मी। बराबर? देखो, बोले ना, रियल के मम्मी है। हाँ। अरे, जीत के तो ठिकाना नहीं है खुशी। इलेक्शन में जीतना मतलब खुशी के बहुत बड़े रहते। तो सब परिवार आके देखे का एक मूवी है। और ये लोग बवाल मचा देव, हाउसफुल कर देव, खूब लइका मन ला दिख मया दुलार देव। आप सबसे यही निवेदन है। जाना, अंजू कहाँ गई? जा। सब तरफ मार। तो संगवारी हो, हमन मूवी देख के निकल चुके हन और हमर पूरा काम हो गए। हमन बहुत सारा शूट करे ना, आप मन देखू। तो अभी हमन निकलत हन घर के लिए। तो बाय संगवारी हो, एती फोटो खिंचवात गीता हा। ये देखो। और वो तरफ अभी भी चलत हे फोटो शूट, ये देखो।